दे आनेच वाला हे हाईवा हो दे। ये नाइंसाफी हे बहुत ज्यादा। कथे, पटका देबो तहन गाड़ी वाला मन चिल्ले। तो जय जोहार संगवारी हो, आज हमर घर में पटकाने वाला हे मुरुम। हाईवा में लाही संगवारी हो, वहू ला हमर पाइप ह बिचे हे, तेला डर्रावत हन। हाईवा में फूट फूट आ जाही का कहिके। तो संगवारी हो, आज हमन ना मुरुम में पटकाथन एक हाईवा, अउ वो ह 10 चकिया हरे, जो कि ना काबर हमर मतलब घर डहन के जो हे ना, वो रास्ता अइसन कुछ हे। अउ ये जो दिखत ना रे, एमे गे अंदर अंदर प्लास्टिक के पाइप, जो कि गली कलेक्शन वाला हरे, तेकर डरे संगवारी हो। त मोर भाई गे हे अभी ओती बताए ला, मतलब कि एमे मत चलाबे से करके, काबर बड़े जन हे गाड़ी ह, त एमे पटकही हे, मतलब मुरमी लही। अब इतना ईंटा खाली हो गए संगवारी हो, इतना ईंटा खाली हो गए हे। अउ जेगर मुरमी पटकाने वाला हन, वो जगह हरे ए वाला, ए दे। अतना म पटकही, काबर हाईवा बहुत बड़े हे, त अतना एरिया तो कम से कम धरही च ए दे। त देखथन संगवारी हो कि कैसे टाइप लाथे, अउ आशा हे कि चलैया जो बने चलही, अतना मतलब ये वाला एरिया मत लाए। ए डहन भले धुरे दिखत हे, लेकिन ना ओ पार थोड़ा नजदीक हे दे। ए डहन के ना रोड ह संकरी हे थोड़ा, नमा। हाँ बेटा, पाइपे के डर हे गा, फूट जाही ते सब पारा के मन गारी देल धर लिही। तो संगवारी हो, गारी दे के तो बात अलग हे, लेकिन अब काबर नुकसान तो हमरेच होना हे। पानी छनी चलही ते कैसे बनाबो ही? अब ये दे, अतना पटा हे जो ना, ते हमर ऊपर पाटना ही मुरमी में, तेकर ही संगवारी हो चिंता। संगवारी हो, अभी तो गाड़ी ह चल देथे, लेकिन जब मुरमी पटकही ना, त ये दे, मतलब, ए पार ले कोई गाड़ी जा ही नहीं सके। दे आनेच वाला हे हाईवा हो दे, वो देख सकते हो ये दे। फाइनली वो हाईवा आ गे, अउ पता नहीं कैसे चलात हे संगवारी हो। ये पाइपलाइन ला का फोड़ दिही या फिर का होही, पता नहीं। का लगथे म तोला? झन फोड़ दिस ते कथन बेटा। झन फोड़ दिस ते कथस। देखथन संगवारी हो। हो गए रे, 500 तक, 500 सब्सक्राइबर। का बोलना चाहबे मत यार? ए माँ, का बोलना चाहबे बता? एला चलो पटको। अउ उलदबा बेला? ता? अही? हाँ। देख सकथो संगवारी हो, ये नाइंसाफी हे बहुत ज्यादा। हाँ। बता। का बताऊँ, अब बहुत दिक्कत वाला काम हो गया संगवारी हो, देख सकथो। ये जल्दी जल्दी हटाए पड़ही, एकर लिए हमन ला रापा फोड़ा जान लगी, तो हमन जात रापा फोड़ा। तो संगवारी हो देख सकथो, अब अतना ला हमला खाली कर लही, काबर कि अभी ट्रैक्टर गिस होही, अभी तुमन देखे हो एकले पहली, तब एला हटाए लगी अतना ला। संगवारी हो, अभी चलत हे पेमेंट के बाद। अब एक हाईवा मुरमी लगिस ना, मुरमी वाला तो चल दिस, बाकी ये पेमेंट के बाद चलत हे अभी। दू हाईवा लागही। अब पाटबो तेकर हिसाब से। हाँ। अउ रखे के जगह घलोक नहीं भांचा हे। अभी ये भी हो गई ना, का कथे, चालू होही तहन चिल्लाही, तेकर ले अच्छा पूरा खाली करके। हाँ। अउ उही दे का कथे, पटका देबो तहन गाड़ी वाला मन चिल्लाही। हाँ, वही तो कहत ना। अभी ये तो धान पान तक लुआही तहन सब गाड़ी वाले मन के चालू हो जाही। हाँ। ओ तब लवई तो कैसे या? हाँ रे, केवत हे रे, गाड़ी मोटर नहाके बर। हाँ, अब हम गाड़ी मोटर नहाके लगही, अउ रवि घलो तैयार हो गए, ये दे, भागत हो। कीर्तन हो तो, अउ कैसे? चल देथे। हाँ। वैसने सोच। तब धमेला लागे का? हाँ भैया। संगवारी हो, 3 दिन लगिस हमन ला ए मुरमी ला खाली करत करत। अउ आज हरे गोवर्धन पूजा, जे दिन में एला ब्लॉग ला ना तुमन देखत हो। ये देखो संगवारी हो, ये जगह पूरा पटकाय रिहिस, अतना ला पूरा घेरे रहिस हे। त एला 3 दिन लगिस संगवारी हो पूरा खाली करत। अब नेक्स्ट मंगाय लगही एक हाईवा अउ। अब ये देखो संगवारी हो, रंगोली बना हन। बस संगवारी हो, आज के लिए अतनी ही। अगर व्लॉग अच्छा लगिस होही तो लाइक, सब्सक्राइब अउ कमेंट जरूर से कर दू। अब का कहूँ रे? कहीं कुछ कहने आज पट।